ओहो, ए बेकार है, खिंडवा दिया लोटा, कर दिया ना अपसगुन है। आया होगा, देखे चल पड़े। माँ, इसमें पैर उलझ गया। तो बावली बेटी, आराम तै चाल्या करै, आराम तै न्यू देख्या करै, बे आगले जल देण लाग रहे हैं, थोड़ी थम्भास कर ले है, हैं? तन्नै तो कती ए बेरा ना किसे है, लखण ए कोन्या, बूंडी सी। गलती होगी माँ। फिर के बात होगी, गलती होगी तो फिर भर ल्यावांगे लोटे नै, फिर दे देंगे रग। हम भर ल्यावां जाके ना। ए बावली, हो लिया था वो तो पूरा, कोई दिक्कत ना है। फिर भी बेटी देख के चाल, किते चोट लाग जा है, हैं? गोड्डे लाग जा धरती में, फूट जा तो। बेबे, तन्नै धमका दी थी, फिर क्यों सिर पर धराई बे? हाय रोशनी, सिर पर धरण नै के बिराणे बाळक सैं, अपणे छोरा की बहू होंगी, अर छोटी मोटी गलती होगी, धमका दे अर फिर पुचकार ले, बता के बड़ी बात सै, है नी बेटी? ए तन्नै ना बेरा, ये मन्नै दुखी करेंगे, तेरे तो सै कोनी, मेरी छाती रांद के धर देगी ये। माँ, क्यों कोनी, हम रहे, है ना माँ? हाँ, कोई ना, बड्डी बेबे है। वो ये कह दे है कि मैं कहा कि मैं पड़न दो। क्यों पड़न दो, अपना काम कर ल्यो, साइड दे तैयार हो ल्यो, अब अपना काम करके फिर मेला देखण जावां। ए माँ, मन्नै तो बर्तन ही मांजणे हैं, 2 मिनट में इब्बे मांज दूँ बस। और रही बात झाड़ू पोछा की, तो मैं घाघरा तै न्यू झाड़ू मार के और पोछा साइड साइड लगा दूंगी। और रोटियां का तो काम ए के है, 10 मिनट में पो पा के एक ओड़। हाँ। ले, इसी कमेरी बहू पावै है हिंदुस्तान में, दीवा लेकर ढूंढ ले, जब भी कोनी पावै। मैं इब आई रोटी सेक के ना। छो मना आया कर, बता। न्यू बातें तै काम हो के, एक एक घंटा लाऊंगी ये, दोफारा दिन कर देंगी। छो मना आया कर, अपणे बाळक सै, किसे बिराणे के थोड़ी ना है। अर बहू तो ऊँ भी राजी राखणी चाहिए, बेरा होगा ना, काम करेंगी सटासट। ए बेरा है, मैं आप राख लूंगी। अक तू समझाओगी मन्नै बे, अक बहू कुकर रख्या करे है, ज्ञान का पिटारा, तन्नै ना बेरा। गेटी रह ले सारा दिन, तीनां गेल्यां झ्यां झ्यां करनी पड़े, सांस ना आवे। तीन गोली लेके फिर सोऊं सांझ नै। आराम तै बोल लिया कर बेबे, हाँ। बोलना के जरूरी है। आए, एक बार हो रसोई आली हो। क्या हो गया माँ? हाँ बेटी, एक बात बताओ, तुमने तीनवां ने काम बांट लिए, तू रोटी पोवै, या कासण मांजै, या झाड़ू काढै। सही तो बात है माँ, तीन काम एक साथ में हो जाता। और एक साथ हो जा, जो कल नै तेरे किमे हो जा, तो या रोटी पोण आली कासण कोन्या मांजै। न्यू सोचेगी, अक सुनीता उठेगी ना, वा जब कासण मांजेगी, तो इतने अपने कासण पड़े रहेंगे। अर बेटी, तू किते गाम चली जा, हैं? तो म्हारे तो बासी बुहारी भी ना लिकड़ै। ये दोनों तो न्यू सोचेंगी, अक वा आखर नै झाड़ू काढेगी। क्यों? उसकी जिम्मेवारी थी ना या। अर जो बेटी का तो कहणा ए के है, या सारां नै भूखा मारेगी, किमे हो गया तो। क्यों? रोटियां की जिम्मेवारी इसकी है। जो आच्छे पीच्छे हैं, वे भी भूखे रह के बीमार हो जाएंगे। हाँ, बात तो सही है माँ की। तो बेटी, काम नहीं बांट्या करते, काम करया करे रल मिल के। जिसको जो साथ आ जा, वो ये कर दे। इब तू न्यू बता। हाँ। एक आधी बै या रोटी पो दे, तू कासण मांज ले, एक आधी बै या झाड़ू काढ दे, तू पोछा मार दे, एक आधी बै वो कर दे, वो कर दे, वो कर दे, वो कर दे, न्यू कर दे, वो कर दे, ले हो गया काम। सही कह। सही कह माँ, या बात। आगे तै न्यू ही करांगे, कदे भी काम कोनी बांटां। हाँ। ठीक सै। फिर वो काम ना एक के जिम्मे रह जा है बेटी, और दूसरा फिर उस काम का हाथ लावै ही कोनी। हाँ। तो ज्यां तै है ना तीनों बोल बतला के कर लिया करो। ठीक है माँ। ठीक है। अरे इब न्यू करो, फटाफट मेरे ते 2000 रुपये ल्या के दो। क्या 2000? ए, मन्नै डॉक्टर कै जाणा है, मेरे 2-3 दिन हो गए, किसा का तो आगे तो माथा दुख्या करे, मेरा गुद्दी में तो सिर दुखे है। के माँ, 2000 रुपये? सर में तो दर्द है माँ, 10-5 की गोली आ जाएगी, गोली ले आइयो, 2-2 हजार की दवाई थोड़ी ना होंगी, इतनी बड़ी बीमारी थोड़ी ना है। सर में दर्द है ना माँ, कोई नस नुस तो ना हाल री, एक माइग्रेन हो रहा है। और माँ, नू थोड़ी ना भाई तेरी सर की नस ब्लॉक हो रही है। बेटी, सिर तै मैं न्यू दिखा के आऊंगी कि मेरा दर्द किस वजह तै है। अच्छा। पाछली गेड़ गई ना, तो मेरा बीपी कति लो हो रहा था, तो उसने मेरे तै ग्लूकोज चढ़ाया था, उसके रपिये बच रहे हैं कि मैं तो वह दे आऊंगी और किमे बेटी दवाई ले आऊंगी। कोई ना, जा तो मांगू, और बचते मिल लेंगे। जा बेबे, तू लेके दे 2000। बचते मिल लेंगे। अरे माँ, आती आणी है ना, एक झाड़ू जरूर ले आइयो, रुपये बच जा तो। देखियो, इस तै निकालना पड़े है। कोई बात ना। झाड़ू लिकड़ा है, बताओ। ले आऊंगी जब। ल्या दे तावड़ी सी, जा। चाहे मेरी दवाइयां के रह जाओ, पर थारे ती झाड़ू ले आऊंगी। मांज रही हूँ ना माँ, बर्तन रह रहे हैं थोड़े से। हाँ, कर लो। बचे ओड़ी रोटी सेक दूँ ना। हाँ। स्याणी बहू, कही मान तो गई। सब किमे प्यार का भूखा हो है। प्यार तै बोलेगा चाहे आदमी की जान ले ले। अर भाई ऊटपटांग बोलेंगे तो के मिलेगा, कुछ ना मिलेगा। सुना है के? ले रोटी खा ले, भूख लाग रही है। घालण लाग रही थी, इतनी बार में बो बो लाग गया करण ने। अरे तो के बात होगी फिर, घालनी तो थी ये। अब देख ले, बैठ जा, मौज कर दी। मेरे मुंह देखे बिना के टूक भावै सै तन्नै? अरे किमे चीज मंगानी पड़ जा, पानी पात मंगाना पड़ जा। और देख ले, घर देख ले मेरा, बहू इसी सै, साफ सफाई और टेम पर गरम गरम रोटी, सारी चीज मिले। इन बहुआं नै किमे आवै था के? भों भों करके ना सिखाया सै, एक नै भी लखण कोन था। दिन रात इनका गेले झ्यां झ्यां करूं सूं, जब लखण लागी सै। रहण दे बड़ाइयां की भूखी, तन्नै के सिखाया सै? पढ़ी लिखी बहू सै, समझदार, आपका घर तै सीख के आई थी गेल तै। अच्छा। हाँ। मैं तो किमे करया ही कोनी काम। तैं मन्नै बेरा सै, अरे मैं खुद चा बना के पिया करदा, मेरी तो आसंग कोनी, सिर दुखै सै, पेट दुखै सै, पड़ी रहंदी। आसंग तो इब भी कोनी, छाती में जरड़ा बैठ रहा है, धक्का दे बोलूं सूं, हंगा ला लगे, पर तेरा कड़ै जूं भी ना रेंगै, और न्यू भी कोनी जुकाम की गोली ल्या दूं कदे। जुकाम की के, तेरी आसंग रहे कोनी, किसे टाइम बूझ ले, मैं तो बीमार सूं और कद्दे तन्नै गरम रोटी कोनी पो के दी। बोली वो पो राखे सै, 9 बजे बना देंदी, 12 बजे खांदा सीले टूक। फिर वो तेरा काम था ना, 9 बजे खा लेंदा, टेम सर तो पोए है। मेरी तो कदे सुनी है कोनी तन्नै। सुनो के, तेरे लक्षण ऐसे थे, काम करके राजी कोनी थी तू। हाँ, आदमी का किसा ही शरीर हो जाए, किसी का बीमारी हो, किसी का ना हो, या मेरे बस की बात सै? अरे आदमी कोशिश तो करे कि भाई अपना फलाना काम कर लिया, धिकड़ा काम कर लिया, सुधार लिया। देख ले, इस माणस का काम की लाग रही है, इब भी न्यू कोनी कहंदा, चल तेरे टिक्का लवा ल्याऊं, दवाई दवा ल्याऊं। इन टिक्के और गोली दवाइयां रहण दे, जहर हो सै, दिखे कोनी, ये दवाइयां तो फूल के दुर्मत सी हो रही। मन्ने तो वो जहर ही ल्या दे, खा के मर जाएंगे, पंडा छूटेगा। हाँ, चौधर करना एक और सासू सै घर में। हाँ, बस ये जाणै तू, समझ गई? और किमे मंगवाना है? अरे मंगवा लियो, हाँ। मैं न्यू कहूं सूं, किसे टाइम दे ले, रोटी खांगा ना, जिद कांस करके न्यू कोनी, टूक घेटो तले उतर देने दूं। तो चुप रह, रोटी खांदा खांदा भी झ्यां झ्यां लाग रहा करने। 1 मिनट घरां बड़ा है, न्यू भाऊ भाऊ पाड़नी कुत्ती ज्यूं आवे है। अरे, मेरे बरगा समझदार तो घर में कोनी। और तो तेरा के कर ले? मैं इनको सिंगा ने पनाई रखा सै, न्यू कोनी आया सै बाहर ते, रोटी पानी खा लेने दूं। कसूती लुगाई सै, के कर ले इसका? हे भगवान। सूता सिर में दर्द हो रहा है। ऊपर तो यो घाम है। छोटी माँ। अरे डरा दी तन्ने, कड़े की छोटी माँ? तू अड़े क्यां तै बैठी है? अरे दवाई लेके आई थी, चलते चलते घाम लग गया, थोड़ी बैठ गई बाबा का धोरै। बाबा धोरै बैठ गई, सिर पकड़े बैठी थी, सिर में दर्द है। अरे हूँ बैठी थी न्यू करके, न्यू नहीं बैठ सकती? अब बैठ तो सके है, पर ज्यादा दिक्कत हो, चल दवाई दुवा के ले आऊँ माँ। अरे दवाई ये ले आई सूं, थारे बेरा ना के हो रहा है, माड़ी सी आण बैठी ना, और बेचैनी लगी ना, चल दवाई दिवा ले, चल दवाई दिवा ले, भीतरला भर दिया इन दवाइयां, चल घरां। तो माँ चिंता हो जा है, तू बैठे ही डाल है, और पहला बता दे हमने, मोटरसाइकिल बैठा के दिवा ले, और पाए पाए कोई हो घाम में धपड़ धपड़ कर दी, बता दूनी दुखी हुई है। फिर पहला बता दियो कौन सा घरां थे भाई तम, और फिर न्यू बता, उड़ते ही हांडे ही पाँ खुल गए, घरां बैठी बैठी जुड़ जाएंगी, ई बैठा ले चाल। हाँ जी, बैठ जा। घणी चिंता ना करया करो, किते ना मेरे मरमरे लागते। हाँ, मरमरे। घणी दुखी ना होया करे। कोन्या। घाम थोड़ा कोन पड़ता, गर्मी से जाएगी या। ठीक सै माँ। हाँ, हाँ, तो समझ गया, आ जाऊंगी मैं। के करण लाग रही है पागल? के तो फोन पर बात कर ले अर के इसमें सामान धर ले। ठीक है माँ। इसने फ्रिज ना खोल के गैस काट देगी के इसकी? के बतलाण लाग रही है तू? बेबे, माँ का फोन था अर भाई का ब्याह है, तो आप ही तीनुआं ने बुलाए हैं। तीनू बुलाई? हाँ, तो बेबे, आपां एक साथ में तीनू जणी जावां भी गे, तो आड़ा घर का काम कौन करेगा? एक काम करिए, तू ही चली जाइए, हम दोनों आड़ा घर का काम कर लेंगे। बेबे, चली तो जाऊं, पर टूम कित से मेरी? टूम कड़ै है, तेरे धोरै कोन्या? अच्छा, जेठ जी ने आरजू ने गहने ना धरवा ली थी? हाँ, सच्ची बात, तो बैंक में धरी है, फिर उनने कह के न कढ़वा लेना है, उनको तो ब्याह में जाऊंगी पहर के न, फिर कद काम आऊंगी अपनी टूम, जब राणे ठाणे ना पहर सकते तो। मन्ने बेरा है, ना ल्या के देवेंगे भी। क्यों ना ल्या के देंगे? तेरी चीज है, तू कह तो सही एक बार। मन्ने तो बहुत बड़ाई मार रखी है मेरे पीहर में, अक इतने टूम घाल ली थी, मेरे कना हार सै, मेरे कना चूड़ी है, काना की है इतने इतने। अर इब किमे ना पहर के जाऊंगी तो मेरी तो बेइज्जती हो जाएगी। फिर बेइज्जती तो होएगी, ब्याह में सब अपनी अपनी टूम पहर के आऊंगी और तू ना पहर के जाओगी, वो भी तेरा सागी भाई का ब्याह है। कह दूं के उसने? हाँ, कह दे, कहण में शर्मावे क्यों है? तेरी खुद की चीज है, उनकी थोड़ी ना है। ठीक सै बेबे, सही कहवे है, टूम तो अपनी लेऊंगी, सारी उम्र उन कन थोड़ी धरी रहेगी। अरे, तेरे धोरै तो बहाना भी तो है कि ब्याह में जाऊं हूँ, वो मांगती हो तो भी टाल कर देते वे, ईब थोड़ी टाल कर सके हैं, मांग ले अपनी। सही कहवे, तू धर दे ये। हाँ, मैं तो धरूंगी, तन्ने तो धर के कर दी पार। आरजू बेबे, बेबे। हाँ, के बात होगी? रुक जा एक बार, धोती वाला। हाँ, बोल। खुशखबरी है। के खुशखबरी? माँ बनने वाली? मेरे भाई का ब्याह है। अच्छा, अच्छा। हाँ, और आप सारी जणी चालांगे। हाँ, हाँ, क्यों कोन चालांगे, जरूर चालांगे। और मैं तो इबे तो तैयारी करण लाग जाऊंगी। कद चालना बता? तैयारी तो पहले मन्ने करनी है बेबे। वे जो टूम ना है। कौन सी टूम? मेरी टूम के? मेरी टूम जो बैंक में धरवा रखी है गहने। हाँ, हाँ। वे टूम मंगवानी थी, जेठ जी ने कहना ल्या के दे देंगे। बेबे नू सूनी थोड़ी जाऊंगी मैं, सूना गला, काना में किमे ना, ये भी नकली पहरे हांडू हूँ। तमन्ना, आज के टाइम में कौन सोना पहरे है? और आजकल तो आर्टिफिशियल भी सोने बरगी आवे है, तो किसी के पिछाण में कोनी आवे है। ना बेबे, मेरी तो बेइज्जती हो जाएगी। म्हारे तो वे बहुत स्याणे हैं, मैंने तो कह रखी है, बोर बड़ाई मार रखी है बड़ी बड़ी। नू जाऊंगी तो देखे बदनामी हो जाएगी सच में, मैं बोलण जोगी ना रहूंगी। बेबे, नू एकदम तो इतना रुपया मिले भी तो कोन्या किते। इब जब वे बैंक में टेकी थी तो पिस्या की जरूरत थी, जब टेकी थी। अर इब उन्हें छुटाण खातर भी तो रुपये चाहिए ना। इब तेरे भाई का ब्याह तो एकदम ता आ गया, टूम थोड़ी ना एकदम ता आवे है। एकदम तो ना आवे, तू नू कर, तेरे लिए टूम धरवा दे और मेरे लिए निकलवा ल्या। पैसे भी ना देने पड़ेंगे, टूमा के बदले टूम हो जाएंगी। बे नू ना होया करे। इब देख, तेरा तो गाम सै, तने तो सब जाणे, अगर कुछ ना भी पहरेगी तो भी बतंगड़ ना बने। ए, हम तो तेरी जिठानी सां, दुरानी सां, इब हम कोन पहरांगे तो बेइज्जती कोनी होवेगी? मैं तो मेरी टूम पहर के जाऊंगी, ब्याह में जाऊंगी तो। सही है बेबे, थारी तो बेइज्जती हो जा, और मेरी इज्जत बेइज्जती का किमे सै ही नहीं। ए तो एक मन्ने ना बेरा बेबे, मन्ने मेरी टूम चाहिए, बात खत्म। ए तू या चैन ले ले। मैं एक चैन का के करूंगी, बताइए एक बार। तू कह दिए जेठ जी ने मेरी ल्या देंगे, मन्ने ना बेरा। चाहे क्यूकर ही लेके आओ, चाहे सुनीता की टूम लेके जाओ, और चाहे थम थारी धरू। और मतलब चाल, अगर ठीक सै तू कह, वा बात हो जा, और जे ना हुई तो फिर ब्याह में कोन जावां? जाऊंगी, और टूमा सुधा जाऊंगी, चाहे क्यूकर ही ल्याणी पड़ो। ठीक सै, मैं बात करूँ हूँ। बात करूँ हूँ, बता, संदक नाटगी। यो और बिघन आ गया। और अब ये सही कोन्या, टूम ल्या के दे दो। पहला जिक्की थी इस आदमी तै, मत टेके, मत टेके, पर यो आप स्याणा बणे रहेगा अपने दिमाग में। कोडी का धन कोन्या। सुनो के? अच्छा, नहाण जा रहा है। नहा ली के? नहाया कोनी, मुंह धो के आया हूँ तो। नहाए ना लेते, इतनी गर्मी सड़न लाग रही सै। नहा लेंदे, ये लत्ते धुल जाते, दो दिन हो गए। आड़े कपड़े धर रखे तने, हैं? तौलिया तो सै। तौलिया बनाऊंगा। तौलिया ओढ़ के आ जाते, मार देते रुक्का परली बड़ तै, ल्या दियो और कपड़े। चार रुक्के मार लिए, पर सुने कोन्या। सुनन के काम में कोनी हो। जिद मुंह धो के आया सूं, के कथी? काम धंधा किसा चाल रहा है, मन्ने पहले नू बता दे एक बार। तने बेरा कोनी, किसा ए कोनी चाल रहा। काम हो तो जिद चाल रहा है। के हो गया? तमन्ना आई थी, अर वा नू कहवै थी जेठ जी ने जो मेरी टूम धर राखी है ना बैंक में, रुपये कढ़वा राखे, लोन ले राखे, वो रुपये भर दो और मेरी टूम दे दो, मेरा भाई का ब्याह, तो ब्याह में जाऊंगी सारी टूम लेकर। नू कढ़वा के दे दे, नू थोड़ी कढ़े जा करे, हैं? रुपये होंगे जिद आऊंगी वो तो, अर रपिये सै कोन्या, रपिये होंगे तो ल्या के देवां भाई। मखा बेबे, इबे कोन्या छुट्टे टूम, मखा इबे रपिये कोन्या, मैं तो खाण नै भाजै थी, सिर पै चढ़ गई मेरे। देख स्याणी। अर ब्याह भी सर पै आ गया, जे टाइम मांगा अर तो कोई दिन का। कह दे, आर्टिफिशियल घणी आवै, 100 रुपया में पहर लेगी ल्याके नै, कोई दिक्कत कोनी आवै। थमने तो कह दी, कह दे, थम के सोचो, मन्ने कही कोन्या, मन्ने सारी ढाल की बात कह ली, जब ना बात बणी है ना, जिब थारे धोरै आई हूँ मैं। तो कड़ तै ल्याके देवां तो? टेकी भी तो थी। टेकी थी तो काम में टेकी थी। अरे कोन्या रपिये, कड़ तै ल्याके दूं? मेरे तै नू कह के तेरी दे दे, मैं तो मेरी कोन्या दूं। दो चार टूम सारी बच रही, उसने दे दूं। तो नू पहले दे दे, के दिक्कत आवै है? आले हो रहे तेरे भी। अरे तेरे पै टूम मांगै था, पकड़ा दे तो के दिक्कत आवै सै? अरे थमने भी जा जा करवाणा तै मतलब सै। अर मन्ने ना बेरा, कह तो ल्या दियो और ना ल्या सकते तो खुद जाके जवाब दे दियो। देख स्याणी, अपणा भी लेणा देणा रपिये सै कोन्या। मन्ने तो पहला भी कहता था। तो यार मेरी भी हिम्मत कोनी माथा मारण की बार बार, ठीक है, एक बार लड़ी आई हूँ, रोज रोज ना लड़ा जा घर में, राणीगैण कोनी मचाया जा। अपणा आप रह जांगे तो, मेरे पै भी कोनी तो रपिये ल्या के देणे नै इनतै, सीधी बात सै। लो चा। सुणो हो, चा पी ल्यो। हाँ। हे भगवान, इब भी दिन में पी के खड़ा हो रहा है कंप्यूटर तै तो दूर हो ले, इसतै बढ़िया तो खाट पे जाके सो जाओ। शर्म तार के धर राखी है। माए, माँ, चा पी ल्यो ना एक बार या। के रोला मचा रख्या है? देख ल्यो अपणा लाल नै, दिन में भी पी के आ रहा है। ऊपर तै अपणा काम और करै फिर। सामने। कोन्या उठै यो? तेरे सामने। ये शिक्षा पहली क्यों ना दी? अर इतना बेवड़ा था तो मैं क्यों इस घर में बाड़ी फिर? रुक जागी। मेरी और जिंदगी खराब हो रही है माँ, रुक क्यूकर जाऊं मैं? क्यों मेरी बेइज्जती करण पे तुल रही है? बेइज्जती यो करवाण लाग रहा है, मैं करवाऊं बेइज्जती? जब पी के आओ, जब ना दिखती थमने, जब बेइज्जती ना होती थारी। लोग सुणैं, मन्ने बोलण जोगी छोड़ेगी कोनी। सोमण रे, ए सोमड़े। हाँ। उठ ले रे, चा पी ले। मेरी गलती दिख जा तमने, इसकी गलती कोना दिखती। जब यो पी के आवै गलियां में तै, जब भी तो जुलूस लिकड़ै है गली में। छोरे की आसंग कोनी, इतना नशा ना पी के आ रहा है यो, आसंग क्या करेगी फिर? आसंग ना तो डॉक्टर धोरै जा रहा, फिर दवाई लेके आवै। बोलण आ रहा छोरा रे। बोलण आ यार। बोलण लाग रहा, ठा दे ना फिर, बोलण लाग रहा तो। ए, मैं प्या दूं चा, तू डिग ले, तू तो इसके गेले पड़ी रह सै। साची पड़ी रहूं माँ गेली, इब तो यो थोड़ी थोड़ी दारू पीवै है, काल नै यो नशा करके बढ़िया तरियां आवैगा ना घर नै, जब भी बेरा लाग जाएगा थमने, यो घर उजड़ेगा। फेर दुनिया के बालक पीवैं हैं, पर तेरे की ढाल जरूर तो कोई कोन काढ़े। थम तो इस तरह बड़ाई करण लाग रहे हो जो कोई महान काम कर दिया इनने। ए, कदे साल 6 महीने में एक घूंट ले ली तो तू तो बेबे अखबार छपा रोज की पीवै है, रोज की। और रोज की थारा का बताण लाग रही हूँ। तू साल 6 महीना में एक दो दिन कोन पींदा? सोमण रे, अरे बेटा। इसकी गलती तो दिखे कोना, हाँ, प्या दो, पीवेगा। ले बेटा, चा पी ले। ले, ले, ले। मन्ने दो पेच करड़े करवाने होंगे, तो भी उरे एक लेके आऊंगे, गाम में ना करवाऊं। तो मिस्त्री का काम तो मिस्त्री करेगा। के हो गया तो? घर नै क्यूकर कर देंगे? यो गैराज घर नै बना दिया के? गैराज तो घर नै हो, दुकान पर हो, एक ए बात सै, कितने कर्म कर ले, काम करना। ये दुकान पर बाइक सै घणी, ये घर नै काम हो जाएगा, के दिक्कत आवै? घर नै तो काम हो जाएगा, अरे यो तो होंदा रहेगा, चाहे कितने कर। वो काम भी कर दे भाई, जो करण का है। कौन सा? टूम छुटा ल्या, कद ल्यागा उनने? भाई, बात इसी है, तेरे तै पहला भी कही थी, अर तेरी भाभी तै पहला कही थी, भाई, टूम छुटाण खातर मेरे पै पीसे कोन्या, कोन्या, कोन्या। नहीं, नू नाटे काम चाल जाएगा। अरे, ब्याह में जाणा था, ब्याह में के पहर के जाएगी वा? भाई, ब्याह में जाणा हो, कित्ते जाणा हो, पर मेरे पै कोन्या रुपये। क्यां तै कोन्या रुपये भाई? तो चिंगरा क्या अनुसार अरे, लेंदी तो तन्ने कही थी के? तो काम चालू करना था, इस मारी ली थी, ठीक सै? तो काम चालू हो गया ना, दाम सुथरा करने भी लाग रहा है, कमाण लाग रहा है, अरे तो छुटा लिया उनने। इसमें 50 तो ल्यावां, रुपये के आगे पड़े हैं, रुपये आवेंगे जिद्दे तो ल्यावां। तो बेबे, मेरी बेइज्जती होण लाग रही, वा ना दिखा के तने? तो बेबे, तू टाल कर दे ब्याह में जाण की। क्यों जाण की टाल कर? अच्छा, ब्याह में जाण की टाल कर दे, हैं? अरे भाई, थारा भला करया था, घर तै टूम काढ के दी थी, कोई दे दे काढ के? बता दे जा। जाणा घर तै ना, गळां म्ह तै, कानां म्ह तै, हाथां म्ह तै। इन्हें ये चीज थोड़ी दिखा है, आंधे हो रहे हैं तो ये ले ली बस, बेच दी। क्या तो कोना दाम दिखा, खूब कह ली, हाँ भाई, थमने दी थी, तो एक सर पे के ताज पहरा के, लिखवा के पहरा, इन्हें टूम दे राखी। बात हमने कोई मतलब कोनी। ये पहर के चली जाऊंगी। क्यों दे दे? भाई, मेरे पै रुपये कोनी देण में। बढ़िया लगी थमने। सीधी बात सै, थारे मन में वो कर ल्यो। के मन में वो कर ल्यो भाई? अरे। हमने म्हारी टूम चाहिए सै। क्या तो लड़न लग? माँ, टूम दुआ दे मेरी चुपचाप, मन्ने ना बेरा। अरे, जो कहण लाग रहा अगला, अक इब काम कोना चाल। वो तो मैं तो नुए कह जाएगा, काम चल जाएगा। एक बात। ये के पहर के जाएगी, नू बता दे माई। अरे, मेरी बात सुन, टूमां बिना जाडा कोना लागता। लेकिन मैं भी तो गेले जाऊंगी ना ब्याह में, जब कोना देती मैं। 100 रुपया की तो नंगी बुच्ची जाएगी के? ओए, चुप हो जा रे। 100 रुपया टूम माँ पहरे आवे जाके ने, कोई मतलब थोड़ी सै। माँ चुपे रहूं सूं मैं तो। ना तो टूमां बिना जाड्डा लागता, ठीक सै, अर ना कोई जरूरत होती। खामखा ब्याह में जाएगी, कोई खूगी, फिर के करेगा? अर दे देगा तेरा भाई। वो गाम छोड़ के जांता ना, गुआंढ छोड़ के जांता ना, तेरे घर में तो सै। अरे माँ, वो अपणा बिमला बुआ देख ले, 10 तोले टूम ले रही थी, सारी खो दी। 10 लाख की, अर रेल में खूगी। माँ, मेरी बात सुन ले। पहुंचण भी ना पाई। मन्ने कोई मतलब कोनी। जब खुआंगी ना, तो अपणे हाथां तै खो के आओगी। इब इन ते दे राखी, खुया बरगी सै। अरे, कौन सी मार दो रहे हैं? खुया बरगी कोन्या, वो तो लॉकर में धरी सै। भाई, हमने लॉकर में कोन धरवाणी है, जोड़े दो हाथ, म्हारी टूम दे दे ला। देवर, रुपये होंगे ना जिद ला देंगे, भां भां करते ना लो। कोई बड्डा छोटा खड़्या हो ना, जब चोंच ने बंद रख्या करें। लेन तो इतनी कोन बोली। ठीक सै, तो हाथ जोड़ रहे थे दोनों जने। तू न्यू बता, काम कर। भाईचारा कोन्या सही है कितना? ना। अरे भाईचारा भी तो कोई चीज होती होगी, हैं? अरे टूम तो फेर बन जाएंगी, फेर ना बनेंगी तो के सुसरे का जी तो न्यू बता ना माँ। भाई मिल जाएगा कितना है? अरे मैं के कहूँ, मेरी सुन ली, या ब्याह में जागी, या भाईचारा पैर के जागी, मैं के पैर के जागी? ओए भाई, भाईचारा पैरण ते काम चल जाएगा? भाई ये बताओ, उठ जाएगी। भाई बरगी चीज जगत में और कोई ना दूजी है। अरे भाई तो या बात तू भी समझ ले, भाई काल पा रहा है। आज मेरे 50 रुपया में ना ब्याणी बिरला मंदिर आके निरे मंगलसूत्र। हाँ, तो ये तार के दे दे, अपने पैर रहिए। आज तू चुप हो जाए, के जुल्म हो गए, हैं? जब बात करण लाग रहा हो को बड्डा स्याणा, ते चोंच ने बंद भी राख लिया कर वरुण। शर्म तो कोनी की ना हो तू। शर्म तो कोनी माँ, के चोंच बंद करेंगे ये? तू भी चुप ना होता। तो माँ के चुप क्यों हो जूं माँ? ये सारे चुप रह जाओ और मन्ने काम कर लेने दो। अगले की बाइक देणी सै मन्ने यार, ठीक सै? मेरा काम पर होणा ना गेरो। नहीं, बाइक देणी दिखगी तन्ने, टूम कोन दिखदी ना। अरे क्या की टूम? 5 दिन रह रहे हैं ब्याह के। फिर? और 5 दिन में टूम चाहिए है। अरे 5-7 दिन में ला देंगे थारी टूम करके ना की दे। 5-7 दिन में नहीं, 5 दिन में। तो एक बार भीतर चलो। ठीक सै। भीतर चाल एक बार, धर इसने पहने ना। क्या का भीतर चाल है? चल। उन्हें ले जा, हमने तो रहने दे, म्हारा तो काम कर। हम तो जा रहे सां, तम चले जाओ, सुनार कस के टेक क्या रहे हो? चल स्याणी, कर दिए करड़े, शर्म होगी ना तो दे देंगे, ना फेर नुए सुनेंगे। शर्म तो इनके कोन्या, पर तन्ने करड़े कोनी करे, दिखे कोन्या क्यूकर स्यामी बोलण लाग रहे थे। मन्ने बेरा है मेरी टूम कोनी आवे। सारा सौदा आ जाएगा, ये तो घर तक काम चला दिया है। जब इबकाल नहीं दी ना तो गांव की परसों पंचायत करूंगा। हाँ, फिर मेरे भाई का ब्याह हो लेगा। ब्याह हो लेगा। आज अब नाटू था, ना देवे टूम तो ना देवे, बोले ना दे देने तो काम चल जाएगा। मन्ने कही थी तो ना भरी थी, जब दी थी मन्ने तो निकाल के। ये मेरे सर पे ब्लेम ना गेर, जा, मन्ने बेरा किसने दी थी। हाँ, उल्टा चोर कोतवाल ने डांटे। काल के देने वाली आपसे नाम मेरा लेवा है। तू कहीं पे मोटरसाइकिल सही करेगा। राम राम आंटी। राम राम। आंटी, थमने जो टूम धरी थी बैंक में, मैं आई हूँ HDFC bank ते, और जो थमने टूम गिरवी धरी थी, वे टूम उनका थमने ब्याज नहीं भर रखा। या तो उनका ब्याज भर दो, ना उन टूमां की नीलामी होणी है। कुल में 10 दिन का टाइम दिया जा, जे 10 दिन में थमने उनका ब्याज भर दिया तो थारी टूम छूट जाएंगी, ना तो आखिर में नीलामी होणी है। डटे, डटे, मन्ने न्यू बता, तू मेरे ती बताण आई है अक धमकी देण आई है? मन्ने न्यूए ना बेरा, किसने टूम टेक रखी, किसकी टूम टेक रखी है, किसका नाम तो टिक री है? आंटी, दीपक ने टूम आपकी गिरवी धर राखी है और मैं आपने धमकी देण नहीं आ रही। मेरा काम तो आप तै बताण का है। इब आगे आप के करोगे, वा मर्जी आपकी है। छुटवा लेंगे म्हारी ने। ठीक सै, छुटवा लोगे तो 10 दिन का टाइम है आपके धोरे। 10 दिन का टाइम सै ना, 10 दिन में तो 10 बार छुटवावां हम। ठीक सै आंटी, मेरा काम था बताण का आप ती, मन्ने बता दिया। चाय पी ले, चाय बनवा दूंगी। बस आंटी। अरे सुन, आगे और किसे ने ना कहिए के चंद्रपाल के छोरे ने आपकी बहुआं की टूम धर राखी सै। मन्ने क्या कहना आंटी, छुटवा लेगी तो आप पे इज्जत रह जाएगी थारी। ठीक आंटी, राम राम। राम राम। या हमने इज्जत का पाठ पढ़ाण आई है। हमें लोगां ने शिक्षा देवां के बड्डे स्याणे की इज्जत कुकर करया करे है। छुटवा लेंगे टूम, देश की धरी जा है। लेकिन बात हुई, ब्याज ने रुपया कोई किते ते ले ले, कोई किते ते ले ले। मेरी बात सुन, उरे ने आ। के हो गया माँ? तन्ने बेरा घर में के होण लाग रहा, तुम तो बताओ कोनी। के होण लाग रहा है? बैंक में तो छोरी आई थी, our new कह दी टूम रखी दीपक ने, और वो ब्याज भरया कोनी, लीलाम होंगी। 10 दिन का टाइम सै, छुड़वा लियो। के मतलब यो? ए तो माँ, टूम रुपये की जरूरत थी जब लेके टेकी थी उन पर, तो इब रुपये तो सै कोनी। और फिर हमने कह दी ना उन तै, भाई 5-7 दिन में छुटवा देंगे, लेकिन तमन्ना ने तो इब्बे लठ दे दिया। उसने तो इब्बे टूम चाहिए, बिना टूमां के वा भाई के ब्याह में कोन जावे। ये तो उनकी टूम क्या खातर धरी? और फिर कह दे मुंह माथा फूक दे, अरे छुटवा ल्यां रे। तन्ने किम्मे ना बेरा रहता इस घर में, छोटली माँ ने सारी बातां का बेरा रहे है, सारे रोळ्यां में बीच में पावे, बेरा ना थम कौन सी दुनिया में रहो। उसने तो पदवी लेणी है ना चौधर की, मन्ने ना लेणी। ना लेणी तो अपणे बहू बेटा का बेरा पाड़या करो, कौन सा बहू बेटा के करे। अर रही बात टूमां की माँ, ते जे रपिये होंगे जी छूट जाएंगी 5 दिन में, 7 दिन में। वे नीलाम आज कर दें तो के आज रपिये मिले हाथों हाथ? ये तो हाथों हाथ रुपये तो ना मिले। न्यू तो बता दे बेटी, अक कै दिन हो गए टूम धरिया ने, किसकी टूम राखी सै? घणे दिन हो गए, वो ब्याज ए कोन पाट्या जिद्दे वे नीलाम होवां हैं। जे टाइम टू टाइम ब्याज भर द्या तो नीलाम कोनी होणी थी। ठीक सै फिर, करया है तो भुगतो। हम क्यों भुगतां? भुगते अमित, और क्या भुगते तमन्ना? उनकी टूम थी, मेरी तो मेरे धोरे सेफ धरी है। थम तो बड़े 420, आप आली तो सेफ धरी सै, और उसकी बिगानी टूम धर दी। हम 420 कोनी, हमारे भी दुख सै उनकी टूमां का, लेकिन करां के, मन्ने प्यार तै तमन्ना तो न्यू कही थी, बेबे इबे म्हारे पै रपिये कोनी, और रपिये होंगे ना जी छुड़वा देंगे, लेकिन उसने दिमाग खराब करके धर दिया ना म्हारा धणी बीरा का। और है प्यार व्यार, वो टूम छुटवा के दे दो ना, इसी हम अपणा बोरला बेच के रपिये दे दो, ल्या दूंगी छुटवा के ना। अब मेरला और बिकवा दे तू। हाँ, तो फिर माँ जब बालक दुखी होए जिद माँ बाप ए साथ द्या करें, इतना मेहनत तो अपणे फुर्सत कोनी क्याहें तै भी, अर वो छह वा थारी भाण, थारी दुराणी वा सब क्याहें में पड़ी रहे। साझी रल जाऊं के? मन्ने ना बेरा माँ, ठीक है, रपिये हो तो छुड़वा दो। अरे इब के फांसी लटक जावां, खुद की किडनी कढ़वा के बेच आऊं। अरे तो खुद की देवा ना टूम है। क्यों? मैं तो कोन दूं। और छुड़वा ले यो, लाई जाती हो तो। ले यो, कौन सा काम करां? छुड़वाती हो तो ले आइयो। गाड्डे बेरा नी कड़ै खड़े कर जे हैं, अपनी जगह कोन खड़े कर दे। तो म्हारा आंगण दिखे है के, जगह तो इसा है कोनी। पेड़ पड़ जाए तो ठीक सै। कटे आराम, फिर तुम खड़ी करें कदे भी। बेवड़े। 100 रुपये दे तो एक मस्त बात बता। अरे वाह रे वाह, शुरू तो तेरी ये हरकत है। मतलब रुपया खातर चाहे ससुरा कितने किम्मे बात हो, बात न्यू कर दूंगा। सोच ले, तेरा ही घर की बात है, मैं कहा बता दूं, मेरा किम्मे जाऊं, ना देना तो सौ का मैं चालूं भाई। अरे ओ मेरे भाई, ससुरा शर्म कर ले। अरे तेरा ए भाई सूं, तेरा और मेरा घर अलग अलग सै के? हैं? 100 रुपये दे दे ससुरा रिश्वतखोर, घर के काम भी रुपया में। देगा? अरे दे दूंगा रुपये तो, किम बताओगा भी? पहले रुपये। काछा बेचना मत, मतलब तू बेरा के है? तू है कति नगद नारायण है। जब तेरा हथेली पर पीठ टिक जाए तो काम कर दे है, ना तो तू करे कोनी है ना। क्या 100 रुपये ना? 100। ना, 50-50 के दो। दुकान का पक्का हूँ मैं, ऊपर नहीं लूँ। दो सौ 50-50 के देख ले। ले, बता, के बात ले आया है? अरे तू ससुरा घर में ये चुगल पेटी करदा हांडे जाके। बात बताऊंगा ना तो तेरे कान खड़े हो जाएंगे, चुगल भट्ट तो किते जागी। तो क्या बताओगा भी? कान खड़े हो जाएंगे, ये हो जाएगा। मैं सुन ले, तेरी टूमां की नीलामी होण आली है। वो रपिये ले राखे होंगे किते, तो वे आज ब्याज ब्यूज कोनी भरया गया, और टाइम घणा हो गया। तो वो आई थी एक लुगाई ली नीलामी। के बकवास करण लाग रहा है? होश में सै तू? सुन का आया हूँ भाई, होश में के, कानां में तो सुना ही हूँ। नहीं, कित सुनाया तू? और कित जिक्र हो रहा है इस बात का? पंचायत हो रही है क्या गाम में? अपना घर ना हो रहा है, घर में तो रहे कोई ना, हम बेवड़े फिर जाएगी बात कर करना है ना, तो सब क्यों बिकेगा तेरा ना है। मार तो तू है चोखा, कम से कम राज की बात तो ले ले है। राज की मार तो ये बात भी ना होवे। देख ले भाई जाके, सब के बिकवा देंगे तेरा। मैं न्यू ए करूँ मैं, हाँ, क्यों गलत होया भाई के गैल। बाकी तेरी मर्जी भाई, हैं? मैं चालू। समस्या हो गया तो करना बुझनी पड़ेगी भाई, कित सुन आया हो जी। अरे, धुंधला हो गया भाई ये तो। धुंधला दिखण लग गया इसमें तो। डंडी भी हाल रही इसकी तो। डंडी चश्मा की नहीं, घर के नियम की हाल की बाबू। क्या की हाल की रहा है, एक काम करिए, यो चश्मा बाजार में जाना है, ये बदलवा के लाइए। दिखदा कोनी है ना? हम्बा, धुंधला दिखे सै, जिद्दे तो कहण लाग रहा हूँ, बदलवा लिया। बाबू, तन्ने तेरा मतलब का ना सब किमे दिखे है, बस मेरा नहीं दिखता कुछ भी। के होण लाग रहा, के नहीं होण लाग रहा, तन्ने सारी बातां का बेरा है। अरे के हो गया, किमे बताओ भी, गाऊं करण लाग रहा। तन्ने बाबू न्यू कोन बेरा, दीपक ने टूम टिकवा रखी मेरी। अरे ल्यांदा नहीं उन्हें छुटवा के, ये उनकी नीलामी है, उनके ब्याज भरता नहीं और क्यों भरता नहीं। के बात बाबू, मेरे ऊपर तो पड़ रही है। अरे उसका थोड़ा काम कोन चल रहा, काम चल जाएगा तो छुटवा भी देगा। उसका तन्ने दिख गया काम कोन चल रहा, उस तन्ने के सबका उसने दिख गया, उसका काम कोन चल रहा भाई। रहण दे, रुक जा भाई, इब नहीं, इब नहीं। अरे नीलामी हो जाएगी, फिर कित जाऊंगा मैं, किसके बड़ूंगा, छुटवा देगा उन्हें। अरे नीलामी तो नू किस तरह कर देंगे? बैंक आले घर ना आ लिए। अर कह गया कि ने? कद आए थे? आज आए थे और कद आए थे? फिर तने मेरे ती तो बताई से, मन्ने नहीं बेरा कद आए हों से। हाँ। मन्ने तो सुणन में आई से अक बैंक आले घर ना आ लिए, नीलामी से उनकी तेरी टूमिया की, छुटा लो, छुटा लो, ना वे बिकेंगी फिर। तो भाई कहांगे दीपक ने, करेगा किम जुगाड़, छुटवावां और के करां? बाबू कहा तो काम ना चाले, मन्ने सारा बेरा है, उसका बस की कोनी, और ना उसका कदे जुगाड़ हो छुटाण का। तो मैं तेरे ते एक बात या कहूँ, उसका प्लाट से ना, वो मेरा नाम करा दे। इतने रुपया का हो, 4.5, इतने रुपया का हो, 4, 4.5 लाख रुपया का बस है। अरे बावली बात नहीं करया करे हैं, तड़के दो भाई सो, न्यारे भी होगे हैं, तो उड़े बसण ना चाहिए, और प्लाट चल्या जागा तो बसेगा क्या हम वो? वो तो मन्ने खसिया कोनी इस बात का, मेरी टूम कट जाएंगे, उनका कोनी बेरा के तने। अरे कोई बात कोनी, रपिए नहीं ना तो किम ब्याज ब्यूज भरवा लेंगे। बाबू मन्ने इस बात को खसिया नहीं, के भरा लेंगे, के नहीं भरा लेंगे। जब प्लाट नहीं देवे तो तू दे 4 लाख रुपये ल्या। अरे मेरे पा कड़ रपिए, मैं के कमाऊं सूं, बोल, मन्ने कैसे दे रपिए मेरे पा हमारे। अरे तो किसने दे दूं? अरे तो किसने कहूँ, गांव में पंचायत कर दूं, हैं? कर लूं परस में माणस कट्ठे। अरे पंचायत नहीं, फिर हो जाए तारी उछल। कोई बात कोनी, थोड़ी हल्ली में खैंच। और चाल, दीपक ते मैं बतलाऊंगा और कहूंगा, भाई इसका किम जुगाड़ करके दे, वो बैंक वाले आए थे। बतलाऊंगा, बतलाऊंगा, बतलाना तो किमे कोनी होंदा बाबू। मन्ने मेरी टूम चाहिए और 4 रुपये चाहिए उनका बदला में। जितना की टूम थी उतने रुपये लूंगा। आगी बात समझो ना, तो प्लाट पे कब्जा करके बैठ जाऊंगा और मेरा नाम करवाना पड़ेगा तुमने। नू नहीं करया करें बेटा, को नू थोड़ी से, अब तू बाहर का से कब्जा कर लेगा। अरे भाई भाई से, भाई भाई का किसने बंडा? बंडा? बाबा सब किम बंडा से, ठीक से, उन अपनी टूम कोन टेकी, मेरी टेके भाज के ने, और अपनी तो पैरण ते बना टेके, हाँ, कोन दिया पैरण ने, ब्याह में जागी वा, के पैर के जागी? ओए ना, भाई की भाई मदद करया करे से, और तने मदद करी, तेरा बड़ापन सही हो। बड़ापन उसका रे, अरे मेरे ते बड्डा से, उसने कोन बेरा के फर्ज हो बड्डा भाई का। अरे कोई बात कोनी, थोड़ा बोझ में से, उसका थोड़ा काम ऊपर ना होगा ना, नहीं। सारे काम कर देगा। बाबू ने बता दे, उसका काम शुरू करवा दिया कि मैं गलत कर दिया है? तो मैं के नू को गलत कर दिया, मैं तो नू को सुबह भलाई का काम करया है तने बढ़िया, और तू है मेरे सतिया। बाबू, उससे बात करांगे। भलाई करना जानू हूँ ना, तो बुरा भी करना जानू हूँ, या बता दूँ। बेटा, समझा दिया उसने हिंदी में। बैठ के घर में बतला ना, बैठ के हो रही है, बैठ बूठ के बात है। भाई, मन्ने कहूँ थी दीपक, वो टूम दे देवा दो बेटा, किते तो पैसे ले आओ, ठा ल्यो ना तो, और ना तो भाई वो छोटा मोटा कोई लोन करवा ल्यो। माँ, चोरी करनी चालू करूंगा, जिदे लेके दूंगा, वो तो कुकर आऊंगे रे। अरे के आऊंगे? वो मन्ने भी कहा था अमित, बोले बाबू के तो मन्ने रपिए दुआ दे, ना वो प्लाट से ना वो दुआ दे, बोले वो दे तो दे। हम के करां, हमने खूब कोशिश कर ली रपिए देण की, रपिए किते ते ना बनते, जिद्दे तो ना दिए जा रहे ना, ना तो कोई भाई कोन चाहवे कि उसकी वजह तो उसके दूसरा भाई की बहू की टूम बिक जा। रही प्लाट वाली बात, वो एक प्लाट से, हमारे बड़ा कहने प्लाट कौन सी पाछे? अरे कही थी मैं, मगा भाई तड़के न्यारे भी हो गए, तो एक जना नूड़े भी चाहिएगा, पर वो मान तो कोन रहा। भाई, बेटा, देणे देणे, रोज की रोज राणी कहने रहो है, हाय टूम, हाय टूम, हैं? वो तो बेरा है सबने, अक टूमा बिना के जड्डा लागे है, पर एक एड़ी हो जाया करे बालक ने, अक वा चीज उसने फिर चाहिए, चाहिए। इब तू न्यू बता, जै इसे स्याणे होंते, तो भाई वो ना मान जाए बात तो, तमने लागे वो मानेंगे? सारी हाण एक ही चीज रगड़ा खाई राखो हो। थारे तो कितनी बार समझा लो, कितनी बार के मैं कह दो, थमने कोई मतलब कोई ना। साला जी फांसी खा जा आदमी, बेरा है। कोई दिक्कत ना होंदी। बाबू, सब में बड़ी बात या है, अगर थमने उसकी मजबूरी दिखे तो थमने नू मजबूरी म्हारी ना दिखती, म्हारा काम में के चाले है। के हो गया? के बात होगी? बेरा के हो गया? सिर क्यों पकड़ लिया? माँ। हाँ। क्या हो गया? यो भाई चक्कर सा आवा है। और बेबे, टेम से। 2-3 दिन हो गए, दवाई खत्म हो रही है। तो फिर ले आओ ना जाके ना। तुम्हारे पास रुपये से कोई माँ, कदर रुपये मांग दी हो। और वो मोटरसाइकिल वाला आया था और वो रुपये उल्टे लागे म्हारे तो, थमने बेरा कोन्या बसता किमे भी। इंजन बंद था मोटरसाइकिल का, अब वो दिक्कत आएगी उसमें दोबारा फिर। सुनीता, तेरे पे पड़े हो तो तू दे दे किमे। बेबे, मेरे पे इतना कितना होंगे रुपये? मन्ने उस डॉक्टर तै कही थी, मखा इब कम कर दे दवाई। तो उन्ने बोल्या कि बोले, इब करना जब आओगी ना तू, एक बार टेस्ट होंगे। हाँ। और आज तो भाई 5-1 हजार रुपये तो दाव लागेंगे। तो इतनी गोली क्यां की देसो, 5-5 हजार रुपये की, इसी के बीमारी? कापी ले जाइए, उसमें 10-15 हजार रुपये पड़े हैं, कढ़वा ले। हाँ, वे बरत लिया करियो, दो तीन गेड़ा में थारी दवाई पूर्ति होए जागी। और इसके नौ रुपये काम आ जाएंगे ना, पड़े रहेंगे बापड़ी के। हाँ, लोग बरता भी नहीं खामने रुपया ने। ओए, उनकी वो बेवड़ा दारू ही पीऊंगा, उन पैसे की नहीं तो। हाँ, चल ना तू। ले दे तो दवाई ले, और दवाई लेके ठीक हो जाएगी, और तो केस है। अच्छा, ये आड़त से ना, हाँ। ए, ये नस दब री बतावै था। तो डॉक्टर किमे बीमारी कोनी बतांदा के? जा सै, टेस्ट करवा ले सै, दवाई ले आवै सै, आ जा सै, के सौदा है यो? बताई सै बीमारी, कोई छोटी मोटी नस दब री होगी, बोल्या मालिश कर लिया कर। बता, बीमारी के मेरे के मन्नै तो सै ना अगले भाई, मैं ऊपर जाण नै हो री हूँ, इसी कोई बीमारी कोन्या। छोटी मोटी तो शरीर में होएंगी, बड्डा शरीर हो रहा है, अक नहीं? चलो कोई बात नहीं, फेर घणी चिंता ना करिए। अरे एक काम कर, मन्नै भी आनी काम से, चल तन्नै दवाई भी दुआ ल्याऊंगा। मैं तो अपने आप ले आऊंगी, तू अपना काम करया। ठीक सै, सै जाके नै ले आऊंगी, कौन सा मैं इब्बे लिकड़ूं हूँ। के बेरा कोड बर मूड बणागा, कोड बर भाजी जाएंगी। अरे पाछे दुख पाओगी, मैं छोड़ दूंगा तन्नै। और के? हैं? पायां जाएंगी, पायां आऊंगी, गोड्डे खुलेंगे। ये गोड्डे में भी जहर हो गया, मैं भी रहना के जाम हो गए ये भी। वो है ना, हो जाएगा। तू कर ले अपना काम, चली जाएंगी मैं। ठीक सै तो। हाँ। जाके दाऊ लिया यार, दाऊ पूछ के यार, इसतै आराम नहीं होना तो दूसरे डॉक्टर दिखा दें, और के करां? हाँ, कोई ना, दिखा लेंगे। ठीक सै तो। आरजू ए, ए आरजू। हाँ माँ। आरजू कड़े है? आरजू तो कोनी, घेर में जा रही है। के होया? अरे तेरा बाबू? बाबू तो माँ वो मौसी नै लेके जा रहा ना मेडिकल में दिखाण नै। न्यू कहवै थी मेरे सर में दर्द हो रहा है। सिर में दर्द हो रहा है तो आड़ै गोली मंगवा के कोनी ले जावे, अक शहर में जाणा जरूरी है? माँ, गोली तो रोजाना खावै ना मौसी, पर आज ज्यादा दिक्कत हो रही है, इसलिए बाबू चला गया। बाबू नै तो यो ए काम सै बेबे, गेल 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 हांडे जा। मेरे तो धोरै बैठे नै उसनै 2 मिनट कोनी फुर्सत, और साली कै गेल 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 रह जागा। तो माँ, जीजा साली का नाता, धोरै बैठ जांगे, दवाई दिवाण भी चला जागा, हंसी मजाक भी कर लेंगे। थम बुरा क्यों मानने लाग रहे हो? ताई तो सागी बाण है। ना, मैं क्यां नै बुरा मानूं थी, मेरे तो सब किमे खुस रहा सै। सब किमे के खुस गया माँ, तू भी छोटी छोटी बातां नै राई का पहाड़ बणा दे है, कोई बात भी कोना। राई का सारा राई लागे जिब्बे पहाड़ बण्या करे। तो इसा के कर दिया मौसी नै? हाँ, पूछ लूंगी मैं, के कर दिया। बेरा ना 24 घंटा माँ इसी छो में रहवै है। अरे मौसी भी बताती कोन्या, सर में दर्द, सर में दर्द है। ढंग का डॉक्टर धोरै को जाती ना, बढ़िया दवाई लिया बता। रोज रोज कितने रुपये कित्ता आवे, कदे 2000 दे दो, कदे 3000 दे दो। आराम लागता कोनी फिर इसकै। कह देंगे फेर न्यू कहोगी मेरे तै कम है। हेमलता। हाँ। बैठ ले। जो मन्नै बता दिया तो उड़ै अड्डे पे तन्नै बिठा ल्याऊं आरे। आए। हाँ? मैं न्यू सोची। हाँ। अगले चली जाएंगी, सहज सहज बैठती। गाँव बैठ जाइए। हाँ, गाँव बैठ चली जाएगी। आज संग तो तेरी सह कोनी। बस। और घामड़ा में पाई चल रहा है, बीमार हो घणी कोनी हो जाएगी? घणी के, नस पाटण हो रही सै। ना हंड्या कर, अपना मोटरसाइकिल रहा बता। छोरे रहे, मैं रहा। हाँ, तो इसे गोलगप्पे खाए। हाँ। न्यू कसूती डकार आण लाग रही है। चलो, बढ़िया, बढ़िया करया। बेबे, ले आई दवाई। गोलगप्पे खाए, सल्फास की गोली कोनी मिली ओड़े, बाजार में गई थी, ये थोबड़ा तो पूंझ लेंदी, सारे मुंह के गोलगप्पे लाग रहे। अरे के हो गया फिर? मन करया खाई, और न्यू कहा करें हैं, मन नै चीज भा जा ना, वो खा लेनी चाहिए। मन तो के बेरा क्या कर जाए इसका। मैं न्यू कहूं सूं, एक काम करे, मेरा पैंडा छूट जाएगा, तू इसकै माला घाल ले, बाछड़ी सी इसकै गेल होई रहे, आड़े को घाल रही हाथ तू, तेरा जेठ लागे सै यो, बेशरम है, गल में चुन्नी तेरे, मोटरसाइकिल पे बैठे कड़ कड़ लगा के ने। आए, जेठ तो पाछे बण्या था, पहले तो मेरा जीजा ए है। हाँ, तो पहले जीजा था तो इब लोग बना लेने तू। शर्म कर ले, के बंडण लाग रही सै, के कह सै तन्नै बेरा भी सै? अरे छोटी साली सै, मेरे तो बालकां बरगी सै या। अब तन्नै कै साल हो गया इन्हें, तन्नै बेरा कोनी मैं किसा सूं। रोशनी, किसी बात करे बेबे? मैं इसकी गेल कोना जा रही थी बहनी, तेरे दिमाग में न्यू होगा अक मन्नै बाइक पर बिठा के यो ले गया है। मैं तो राह में तो बिठाई हूँ। और रही बात गोलगप्पे की, वो तो मैं 10 रुपया के अपने धोरे तै खा के आई हूँ। मन्नै जीजा कोना खुआ के ले आया। हाँ तो ले जा ने, जीजे ने ले जा, इन्हें बिठाया गोलगप्पे आला के, और उनके बदले के गोलगप्पे खाया। मैं तो के नाटू हूँ और मेरे ने के टाल करे हो। इतना मैल ना पाड़े, बाहण हूँ तेरी, के हो गया धणी कोना तै। अरे तन्नै तो दया आनी चाहिए, बालक ना चीलक में। मन्ने तो लगा इसे दुख में मरया से वो। अरे रहन दे। बालक चीलक है। के कहना, इतनी छोटी बाहण है। सही कहूँ सूं। अरे बीमार हूँ सै या, बुला के ना कोए शास्त्री और चार चक्कर काट ले पकड़ के पल्ला। मैं तेरा ऐसा मारूंगा रैपटा। मेरे भी हाथ में लोटा सै। हाँ, लोटा सै। कसूर करा अपना कसूर दाबण खातर और ऊंचा ऊंचा बोले क्यां खातर है? कैसे आओ थी राह में बिठा ले आया? क्यों बिठा के ले आया? क्यों बिठा के ले आया? रे, किसी लुगाई सै तू? आज तो राह में तो बिठा ले आया। सारी हाण गेल, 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 गेल। मन्ने तो कई बातां का तो घर में बेरा कोनी रिया। कदे बालकां ने न्यारे पाड़ दे, कदे बहुआं ने न्यारे पाड़ दे, कदे तन्ने न्यारा पाड़ देगी। इने यो ए काम सै। इसका खुद के तो किमे आगा आग ने गेले पूला। मेरला और उजाड़ के छोड़ेगी। तेरे हो रहा शक का कीड़ा। मेरे गेले फालतू बात करने की जरूरत ना है। फालतू ना सै, तू भी हिसाब तै बात करया करे। हिसाब तै रह तो फिर। तो एक काम करे ना, दूर रहा कर। तू इल्जाम ला, कोई सबूत दिखाओ ना, कोई गलत सा गामी। अरे यो के सबूत था, गाम के बीचों बीच तुम आए, कड़ का कड़ थारा पच्छ का पच्छा ला। अरे राम आओ थी बिठा लिया, जुल्म हो गया। रहण दे, वा उतरी जी, मन्ने बेरा तेरा बांध भरे बैठी थी। मैं सत्यानाशी तू। अरे पड़ कौन जा, नू हाथ लगा ले, के जी लिकड़ गया? अरे सूधी छिपकली, हाथ लगा ले तो लत्ता गेर ले तो क्या हो जा? मैं नु को सुन लूं। फालतू बात नहीं मेरे गेले। तू तेरा काम कर ले, दिमाग खराब ना करे। तू भी अपना काम कर ले। कर लिए काम, आई सै। वाला बैठा भाई, यही कदो रे, सिर नहीं फोड़ूं तो मार के ईंट, दोनों आकर। अरे घर ना रहेंगे तो बोले बतलाए भी जागा, बैठे भी जागा। ये किसी लुगाई सै, या को धणी की ना, को आपकी भाण की ना, कसूता काम सै भाई इसका तो। यो एकली पे उठा भी कोना, रास्ता का मैं अड़ा के खड़ी कर दे, नु कोना करके प्रैक्टिस, साइड में खड़ी कर दे इन्ने। बढ़ती इन्ने साइड में करे त किमे ना होना। वा घर में त तेरी एक और सासू घर त लिकड़ेगी ना, जिद किमे आनी जानी सै। ईब उसने के कर दिया? चाय देण गई थी, टसुए बाहण लाग रही, तू नू देख ना, भरया पूरा घर है, फिर भी इनका रोना धोना सांस ना लेता। बेबे, के बतावां इसके बारे में तो, इब से भगवान जाने इसके दिमाग में के चल रहा है। सारे तो रुपया ना खागी। तेरे खत आली कापी का बाडा लगा दिया, म्हारे रुपया ना जरूर नाट जाऊं तो फिर नू कहवेगी कि नाटगी बता, रोज इसका सर का दर्द कोन ठीक होंदा। हाँ माँ। के मीटिंग बिठा रखी है? किमे मीटिंग को बिठा रखी ना, थारी भाण का रोना पड़ रहा है इस ढूंढ पे। हाँ, रोण लाग रही थी मौसी, के बात होगी? थमने तो ना कह दिए कुछ? डोंड रे करे है, आपका तो उजाड़े बैठी है, ये मेरला घर और उजाड़ेगी। तेरे बाबू का चिपी हांडा सै। ए माँ, सब तै मोटी गलती तो थमने कर राखी है। जब चाचा गुजर गया था, तो या क्यां खातर राखी अड़ा? मंडी बनवान थी, भेजी क्यों ना मामा के? मन्ने चाह था इसने राखण का। हैं, जब तक मेरी 2-4 दिन और रह जाने दे बेबे, मेरा भी इस घर में याद सै उसकी, तेरे देवर की, को दिन पाछा चली जाऊंगी। इब अपना यादां के चक्कर में म्हारी याद खत्म करण लाग रही है यार। तन्ने बेरा, हर तीसरे दिन तो इसने रुपये चाहिए कि बेटी सिर दुखे, बेरा कोन्या, वो सिर हो गया, किते दूसरा घर बसा रखा, बहू बेटा दे के आने। मन्ने तो ऐसा ही लागा बेबे, 2-2, 3-3 हजार का, 10-10 हजार रुपये लेके जा, क्यां की दवाई ल्यावा है, इतनी तो दवाई भी ना खाती। इसने दवाई कोनी चाहिए, इसने लोग भी चाहिए सही में। वो तो तू देख माँ, तू बचा अपना घर, क्योंकि मैं तो तन्ने उस दिन भी कहूँ थी कि माँ तन्ने नुई ना बेरा घर में हो के रहा के नहीं, सब क्या में पंचायतन पाकी पाओ है बीच में। ना, कोई छोटी मोटी बात भी हो जाएगी ना तो खड़ी पाओगी अड़ा नहीं, बीच में। तीनों दौर जिठानियां मनीषा एक का थारी नू करवा राखे हाँ मी। मन्ने सुना दी जा तो रोंदी होगी, अक ये बहू मेरी मेर लेवेगी, हमने छाती का ला लेगी मन्ने, और मैं आड़े घर में पड़ी तो रहूंगी। काम तो ना करती मेर लेण के, कितना दिन मेर लेवां? जब तो सारे रिश्तेदार अड़ोसी पड़ोसी इकट्ठे हो गए, बोल्या, राख ले तेरी छोटी भाण सै, पड़ी रहेगी दो रोटी के, कुत्ते ने भी गेर दे टूक। और इब तो कुत्ता कोनी, शेर हो रहा पूरा, सबने पाड़ना हो सै। नाग हो वो शेर। दूध प्या प्या के ना पाल दिया इब यो, इब आपां ने डसेगा यो। और रोण दे, घणी बातें लागण की जरूरत ना है उसके। तो माँ भुंडा तो लग गए है। तू जाके समझा दिए माँ नू, बहू बेटियां का गड्डी डांदी अच्छी कोन लागे इस उम्र में, ठीक सै? कोई बात है तो बता दे, मुंह फोड़ के नहीं, या बात हो रही है। मैं तो मेरे हिसाब से ही समझाऊंगी। माँ, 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 माँ करी जावां सारी हाण, उस माँ का लींड पाड़ पर चढ़ रहा है। वो तेरा बाबू न्यारी मेर लेवे उसकी। इतनी सेवा पानी हम खुद की सासू की ना करती, उसका आगा पीछा हांडे जावां, फिर भी नखरे रहे उसके। ए, मन्ने तो किते सेवा की जरूरत ना, मैं तो तेरी, मेरे तो हाथ पैर तो बाबू ने भी जाके कह ना, जमा इस उम्र में ढिसड़ा पड़्या बाबू आप। ए, ठीक सै, वो गिवां का कट्टा बाहर काढ़ के धो लियो दोनों जनी, पीसना करांगे। आजा। दिखावांगे। ये जिंदगी का के खून, जो किसे काम की कोन्या। हर जगह हांड लिया, कित्ते रुपया ना मिलदा। किसे पे 10 रुपये मांगे तो भी चोर की निगाह तै देखा है कि रुपये उल्टे देगा कि कोनी दे। अपने पराए ही टाइम पे बेरा पाटे सै कि कौन अपना है, कौन पराया। कोई फायदा कोनी जीण का, इसतै अच्छा मर जाएगा ना तो ठीक रहेगा। अच्छा, दी एक बार। माँ। मरणा के हो है? तन्ने बेरा है? के करूँ तो माँ? वा बहू क्यां के लागेगी? रही बात रुपया की। किते दूसरा ब्याह करवा लेगी, उस जगह पर जाके उसकी जिंदगी संवर जाएगी। अच्छा। कम से कम वा तो ठीक रह जाएगी। अपनी जिंदगी माँ यूं ही चल रही है। अरे साथ जिए हो, साथ मर जाओ, उसने भी दे दे, वा बेचारी के करेगी? मरणा कोई हल कोन्या होता बेटा समस्या का। और रही बात पैसे की, आ जाएंगे पैसे, चिंता ना करे। इसे माड़े कोन्या कर राखे तने, और ना तने ये सोच के कर राखे अक ले भाई उसका नाश हो। माँ, उस परम पिता परमात्मा ने कोनी दिखदे कि तेरे बालक दुखी पा रहे हैं, इनका सहारा दे कि नहीं? वो परम पिता परमात्मा है ना, वो ही रास्ता दिखावेगा। तू एक बात बता, तेरा तो सब किमे सै, एक पैसा ही कोन्या, तू मरण चाल पड़या, फिर इसका मतलब तो मन्ने बहुत पहले मर जाना चाहिए था। के करूँ तो माँ मैं? मेरा तो जणा जणा गला पकड़ा है मेरा। अर तम समझा दो मने, भाई, कोई बात ना, रुपया आ जाएगा, न्यू आओगा, न्यू हो जाएगा काम चालू। तम दिलासा दे दो, अर मैं मान ल्यूँ हूँ। पर माँ वो चीज साची कोन्या जो तम कहो सारी बात। सब किमे अच्छा होगा, अच्छा सोचेगा ना तो ये अच्छा होगा। अर मन्ने देख के जी ले, हैं? मेरे औलाद ना, मेरे खसम ना, सारी जिंदगी होगी मन्ने आड़े थारे रोटी खाई है, क्योंकि मेरा पीर में भी किमे ना था। सारी चीज सै, हम रहे तेरे माँ, हैं? हम रहे ना, अर माँ कहवै है तो भरोसा भी राख। माँ कदे भी अपने बालकां ने दुखी ना होण दिया करे, चाहे किम्मे करके ल्यावे, वा जरूर करेगी। अर तू देख लिए, मैं घणे दिन का टेम कोनी देती, तू 10 एक दिन में देखिए, तू सारा कर्जा भी तार देगा अर भगवान की दया तै तेरा सब क्याहें की मौज भी हो जाएगी। तेरा कहना साचा हो माँ, पर 10 दिन में वो रुपया ना होवे, जिस हिसाब तै मैं काम कर रहा हूँ, जो काम करूँ सूं ना, उसे में घाटा लग जा सै। मतलब फिर माँ की दुआयां में कुछ ना होता के? ए माँ। जब माँ जुबान तै कह दे ना, तो वा किम्मे भी कर सका है अपने बालक ताईं। हाँ, तू कह है तो बात साची कहंदी। पर आज पाछे तन्ने मेरी सूं, तू कद्दे मरण की नहीं सोचेगा, कद्दे भी। कोनी सोचूं माँ। मैं तन्ने कहूँ बेटा, मेरी उम्र सै ना, या भी मेरे बेटे के लाग जा, अर मैं अपने बेटे ने दुखी होता ना देख सकूँ। अर तू चिंता ना करे। कोनी। खड़ा हो इब, अर जाके मुंह धो ले अर रोटी पानी खा ले, ना तो मेरा सिर में दर्द हो जाएगा, फिर मैं न्यू कहूंगी, मन्ने 2000 रुपये चाहिए। ना, हम पहले चला जाऊंगा मैं। कह तो दी मन्ने, अब तेरे को रुपये आऊंगे। न्यू तो दुखी मेरे पे भी ना देखे जानते तम, पर के करूं, इतने दिन हो गए, हंस के काट रही हूँ। तमने के बेरा बेटा, हर इंसान का दर्द है, हर इंसान का जख्म है। कोई दिखा दे, कोई दिखाता कोनी, पर कितना ही है। इब आखिरी टाइम आ गया। जब मेरे मरण ते इन्हें खुशी मिल है, तो इनते खुशी दे दूं। मैं भतेरी हंस ली इनके सारे, और कितना क जीवेगी? हूँ भी आखिरी टाइम चल रहा है, के बेरा किस टाइम बुलावा आ जा, पर मैं बुलावा आण तै पहले पहुंच जा, दो पैसे मिल लेंगे, तो वे भी इनके बेचारां के काम आओगे। कुछ भी है, सै तो मेरे, भतेरा प्यार प्रेम दिया है। घर में लड़ाई झगड़े तो हो जाया कर। हेमलता, तेरे जाण में भलाई है। ये बालक दुखी हो रहे हैं। माँ, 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 माँ। ये सींक और ठा ले ने। हाँ, उठाऊंगी, न्यू कहूँ माँ। आज थारली बाहण ना दिखी, सवेर तै कड़ै गई, कड़ै ना गई। कोनी जी लागदा तेरा भी। जी की बात कोना माँ, ना टूक खाई ना तुर्रा, चा भी कोन पी राखी आज तो सवेर की नै। पड़न दे ना बाड़ में, एक आधा दिन ना खाओगी तो मरा थोड़ी है। माए, हाँ, मर ए माँ। क्या हो गया, क्यों सांस चढ़ रहे हैं? वो मौसी उड़ै घेर में मरी पड़ी है। मरी पड़ी है? हाँ। ए तमन्ना, तावले आ जाओ एक बार। दीपक रे, सुना है क्या? क्या हो गया ये? बेरा ना माँ, मन्नै तो आके हेमलता, हेमलता। माँ। माँ। मरगी, पैंडा छुट्या। मेरा तो घर बस जाएगा। न्याल होगी, गंगा नहाई होगी। माँ, यो के? अरे के का कोन्या, जा ली, टै हो ली इसकी। जहर? इतना भी के दुख मना होई, ठीक सै, बच गए। रोज डंडवा करती, आज 2000 दे दो, आज 5000 दे दो, छूटा म्हारा तो गई। मरदी मरदी भी हमने बदनाम करके गई, बताओ। किमे होया हो, चलो परे। भाई दीपक, लकड़ी लुकड़ियां का इंतजाम कर दो। फूक आवांगे इन्हें, अरे पड़ी बूंदी लागा और देखा और देखा। माँ, यो जहर तो मैं लेके आया था। अरे माँ ने क्यों खाया यो जहर? तू? हाँ। क्या खातर? के करदा, कर्जा इतना हो रहा था मेरे। अरे माँ मन्ने समझावै थी रे, आप जहर खागी। कर्जा करवाया किसने? इसे ने करवाया सै? ना, इनने क्यों करवाया है? और के? कर्जा तो म्हारे लखणी होया था, पर माँ ने क्यों खाया जहर? यो के होया? जो भी हो गया ठीक सै, आँख फूटी और दर्द गया। अरे बेशरम लुगाई, किमी शर्म कर ले। मैं क्या शर्म कर लूं? अरे तेरी छोटी भाण मरी सै, के करण लाग रही सै तू? शर्म तो इसने आनी चाहिए ना, इस उम्र में भी जहर खा के मरी। कलौंडी थी, शर्म की मारी मरगी। के बेरा के उगाड़ उगड़ा है? माँ, उनकी गलती कोन लागदी, किते ना किते म्हारी गलती लाग है। यो जहर मैं ना ल्यांदा तो माँ जहर ना खांदी, तो मेरी गलती है। तो दुनिया को है कि जहर खा खा के मर रहा है हर कोई। अरे जो चीज जिस आदमी के लिखी हो ना, वो ही खा सके है। न्यू तो दुकानदार बथेरे ल्यावे हैं, वे कोन खांदे। अरे के कहण लाग रही सै? ये थारी वजह तै मरी सै, ना मरे नहीं आ रही। समझ गई? बाबू, हमने क्या कर दिया? अच्छी तो सेवा पानी करने लाग रहे थे इसकी। ये आग सेवा पानी करण लाग रहे थे, मन्ने सारा बेरा सै, ना तो इसका सुहाण थी, ना थारा सुहाण थी। और तमने कोन बेरा पूरी बात का। अरे उसका कैंसर था, और वो भी आखिरी स्टेज का। कैंसर? हाँ। बताया किसने यार? हमने बेरा कोनी। अरे मैं गया था बहनी, मैं चला गया अस्पताल में, डॉक्टर तै पूछी, न्यू बोल्या जी इसका तो थर्ड स्टेज का कैंसर सै और कोई दिन की सै। फिर ना, वा क्यों हास्या बोल्या करती, अक मेरा परिवार खुश रहे, सब राजी रहे, किसे ताईं बताई नहीं उसने आपकी बीमारी, दाबी रखी। छुपाई इतनी बड़ी बात है। अरे मैं के बताऊं, मन्ने ही बेरा पाट्या सै। अरे वा तो मरदी मरदी भी थारा इतना भला करगी, अक थारे पै उसका एहसान नहीं उतरेगा। मरदी मरदी भी के बोलण लाग रे बाबू थम? हाँ, ठीक बोलण लाग रहा हूँ मैं, तमने पूरी बात का ए कोन बेरा, नुए ब्लेम लगाए गए उस पे। वो जो थारे पै लिया करदी ना दवाइयाँ खातर 5000, 4000, 2000, वो दवाई ना लिया करदी। तो? वा बीमा करवा रख्या था 10 लाख रुपया का। हाँ, और वो किन के? ताम ही हकदार सो तीनों। 10 लाख रुपये तमने मिलेंगे, वे थारे काम आओगे। अरे उसने के चाहिए था? दो रोटी खा थी, हास्से बोले थी, लेकिन थारे उसकी सुहाण कोनी हुई। तो हमने तो इसा किमे कह्या भी कोनी बाबू। हाँ, थोड़ी बहुत तू तू मैं मैं हो जाया करती, वा तो सब घरां में होवे है। हाँ, ठीक सै भाई, बेरा सै मन्ने भी के कह्या अर के ना कह्या। तो या बात बता देते तो हम सेवा पानी कर देते ना। कहण दे, किमे कसर ना छोड़ रखी थी बाबू, तेरी गैल दाब्या करदे। अरे गेल, सब तै बड्डी तो या गुनाहगार सै, या कोन जीण देंदी। अरे तेरी छोटी भाण थी, बेटी बरगी थी तेरी। सही कहो स्याणा, मैं गेल पड़ी रहा करदी उसके। म्हारी खातर वा इतना कुछ करगी, अर हम उसने सुख तै टूक भी ना खाण दिया। सही कहा माँ। भाई, या दूसरी थी, जब भी अपने खातर इतना करगी, अर मैं भी तेरे खातर करना चाहूँ भाई। मेरी टूम तो बेशक बिक जाओ, पर तू घणा दुखी ना पाइए, भाईचारा चाहिए भाई। अच्छा, बीमा आले रपिये दिखण लाग गए, जब भाईचारा याद आ गया। बीमा आले रपिये इसे इबे ना मिले, इनमें कोई नहीं बेरा। ठीक सै। मन्ने 2 साल लाग जा। उन बातां ने छोड़ दो, पहला माँ का अंतिम संस्कार करो, बाकी बाद में बात करियो। अर यो भाईचारा, के बात करो तमी, यो पहली राख लियो यार, प्यार प्रेम तै उसतै बोल लो यार, अपनापन दिखाओ यार ने, तो वा कोई दिन और जी ज्या यार। बाबू, इब इन बातां का वक्त कोनी, हमने बेरा हमने गलती करी है, हमारे मन में पछतावा है, फिर उरे पड़ी छोड़ांगे। चलो भाई, ठीक सै। दीपक, लकड़ियां इंतजाम कर भाई, मैं माणसां धोरै जाके आऊँ। ठीक सै। माँ। माए, ए माँ। माँ।